नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हमर लाइव वीडियो मा। तो कहाँ कहाँ से जुड़े हैं, कमेंट करके बताहू। जल्दी से जल्दी हमर चैनल ला सब्सक्राइब करो। कहाँ कहाँ से जुड़त हो भाई, कमेंट करो फटाफट। जय जोहार फैमिली ला स्वागत हे लाइव वीडियो मा। जल्दी से जल्दी कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो। देवराज भाई, हेलो दीदी, राधे राधे, राधे राधे भाई, स्वागत हे। उमेंद्र, बहुत दिन बाद जुड़े हस लाइव में। हाय दीदी, स्वागत हे भाई उमेंद्र भाई। मैं सीजी से हूँ दीदी। हाँ भाई, जुआँ हे करके मत सोचू, पानी भरथन ना त कैसे ना एकदम ना मुड़ी पूरा भींग जथे, त एकदम खुजलात हे एकदम अभी अभी। सभी को नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो तो आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ। लाइक डन। हाँ, सब कोई बने हे संगवारी हो। उमेंद्र भाई, प्लीज तेहा देवराज भाई ला सपोर्ट करबे। हमर आज का सब्जी रहिसे? आलू बड़ी बनाए रहे हों। लाइक डन देवरा। हाँ, धन्यवाद देवराज भाई। सब बने बने, क्या काम चलत हे? हाँ, सब बने बने हे, काम जो करथन वो ह चलत हे। लोग लइका मन क्या करत हे? लोग लइका मन सो गे गा खा पी के। हाँ, आज तो मतलब दोपहर में जल्दी सो गे रिहिस ना, काहे दोपहर में जल्दी सो गे रिहिस त आज सो गे, और नहीं तो 4 बजे ले सोए ना शाम के, ते मतलब 10-11 बजो दे सोए बर। साढ़ू हा कहाँ हे? तो साढ़ू हा मोबाइल देखत हे, उही दे कमेंट करत हे। अउ हेलो राजेश, राजेश फिर से स्वागत हे लाइव वीडियो मा। खाना पीना हो गया दीदी आपका? हाँ भाई, हो गे। तोर खाना हो गे भाई देवराज भाई? खाना पीना हो गे का देवराज भाई? तोर खाना पीना हो गे? उमेंद्र भाई, तोर खाना पीना हो गे का गा? चलो, जूम करते हैं। राधे कृष्णा भाई लोग, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राम राम गा जीजू। ले जी, बोल दे जय राम। संगवारी हो, फ्रेश आत कि नहीं आत? 1 मिनट, मैं कैमरा ल पोंछ लेथों। फिर भी धुंधला आथे, दिन मान अच्छा आथे। जय श्री राम, जय श्री राम। हाओ। और संगवारी मन भाई, 27 झन जुड़े हो भाई, लाइक कर दो, कमेंट तो करो। अउ बस दो झन बस कमेंट करत हे, तीन झन हा। लाइक करे मा का नी लगे पैसा। जल्दी से जल्दी जुड़ो और हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइव ला लाइक करो संगवारी मन हा। जय श्री राम, जय श्री राम। 36 लोग जुड़े हो, कम से कम लाइक तो 10 होना चाहिए भाई, 10, 36 में तो 10 लाइक होना चाहिए। मैं तो कम बोलत हूँ, फिर भी 36 में 30 होना रहिसे, लेकिन 10 बोलत हूँ। चलो सब फटाफट लाइव ला लाइक करो। तो संगवारी हो, आप मन ला हमर मतलब हमर वीडियो कैसे लगथे भाई, कमेंट करके बताओ। और कौन कौन छत्तीसगढ़ से हो, कमेंट करके बताओ जल्दी से। जेन जेन मन छत्तीसगढ़ से हो, फटाफट लाइव ला लाइक करो। नेट खतम, टाटा बाय बाय। ए दादा, नेट खतम होगे भाई। चल ले ठीक है, काली बर बचा के रखबे ना। हम सीजी वाले, हम भी हैं सीजी वाले। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी हो, एक दू महीना बाद किसानी के दिन आने वाला है। हम छत्तीसगढ़ वाले हैं, बड़ा दिल वाले हैं। अच्छा, भीखम यदु जी। अच्छा, विक्रम, विक्रम स्वागत है। प्लीज लाइव को लाइक कर दो। जेन जेन मन छत्तीसगढ़ से हो, फटाफट लाइव ला लाइक करो। I am छत्तीसगढ़िया टूरा। हाव, हाव भाई, हाव। हे मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। बहुत अच्छा लगथे संगवारी हो छत्तीसगढ़ी गाना। चलो बताओ संगवारी हो, सबले पहली तिहार काला कहे जाथे छत्तीसगढ़ के? फटाफट बताओ। जय छत्तीसगढ़ बहिनी पूजा दीदी, जय छत्तीसगढ़। आप कौन गांव के? मैं बालोद जिला हरदी से भीखम यदु जी। सुनील कुमार है, हेलो जी, नमस्कार। नमस्कार जी, नमस्कार। पीयूष भाई, स्वागत है भाई। जय श्री राम, जय श्री राम। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आप कैसे हो जी? हम ठीक हन, ठीक हूँ। सुनील जी, मैं ठीक हूँ। और आप बताओ, आप मन कैसे हो? तोर कोरा म जनमे हो दाऊ, दाऊ, इही मोर स्थान हे। तोर कोरा म जनमे दाई, इही मोर स्थान हे। हे मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। का सब्जी खाए हस, खाए सब लोग? बताओ भाई, का सब्जी खाए हो? खाना पीना होगे का सबके? संगवारी हो, आप मन प्लीज फटाफट लाइव ला लाइक करो, ताकि और आदमी हमर साथ जुड़े और बातचीत चले। ते ह बहिनी, हद से ज्यादा बात मत करना किसी से लाइव के बारे में कम अभी, ठीक। प्लीज। हाव भाई, हाव। भाई, ये तो बस हमर लाइव आए के ना एक एहे हरे, 4000 घंटा कंप्लीट होई ना, ओकर बाद हमन लाइव नहीं आन। बस हमन ला 4000 घंटा कंप्लीट करना है, काबर के शॉर्ट में ना, शॉर्ट वीडियो में ना 3 मिलियन करे लगथे, तब हाफ मोनेटाइज होथे, और 10 मिलियन में फुल मोनेटाइज हो जाथे। ओकर वजह से अभी ना लाइव आत हूँ। ठीक है भाई, वैसे मोला पता है लाइव थोड़ा ये हरे ते। पहली कोन तिहार आथे, बता दीदी। हरेली तिहार आथे दीदी, हरेली हा। सबले पहले मैं पूछा दीदी, तय मोला उल्टा पूछथस या। हाय। वर्क, ऑल टाइम वर्क। स्वागत है आपके। कैसे हो दीदी? ठीक हो भाई? बहुत बहुत धन्यवाद भाई तुमन ला, दीदी करके मस्त प्यार देत हो मोला। ऐसे ही अच्छा कमेंट करे करो सबके में भाई, ठीक है। हमर एदे राम पूजा व्लॉग भी है, वो भी दीदी सीजी से है, ओकर भी व्लॉग चैनल है, वो भी लाइव आथे, बिचारी ला भी सपोर्ट करहू प्लीज संगवारी हो। ओकर सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, बस दीदी ला 4000 घंटा कंप्लीट करना हे, तो प्लीज सपोर्ट करो, आप मन के मया दुलार से ही आगे बढ़ पाबोन। आप हमसे बात करोगी क्या? करत तो हूँ भाई, ऑल टाइम वर्क का बात तो करत हूँ। कहाँ से हो? मैं बालोद जिला हरदी से। और अपना पता हर कोई ला मत बता कर बहिनी। हव भाई, हव। सही बात। हव भाई, ठीक है, अब पता नहीं बताओं। नहीं बताबे ना, त बार बार पूछथे ना, ओकर वजह से बता देथों मैं, हाँ। मुझे आपकी वीडियो बहुत पसंद है। धन्यवाद, धन्यवाद। सबले पहिली अक्ती तिहार आता है। नहीं भाई, हरेली तिहार आथे ना वो। पहिली तिहार के हरेली ला बोले जाथे भाई। अब राम पूजा, आपका वीडियो तो बहुत अच्छा रन कर रहा है दीदी, आपको सब्सक्राइब कर लिए हैं। अच्छा पूजा दीदी, तोला देवराज भाई सब्सक्राइब करके रखे हे। और हाँ, सही बात है, दीदी के जो वीडियो है ना, ते अच्छा रन करथे भाई। दीदी, मैं बतात ना, देवराज भाई और पूजा दीदी, ते तुमन ध्यान से सुनो। अगर तुम्हर शॉर्ट वीडियो रन करही ना, जितना ज़्यादा शॉर्ट रन करही ना, उतना ही ज़्यादा लाइव रन करथे। देख, मैं अभी बीच में ना एक दो दिन नहीं डालत रहूँ, ठीक है, वीडियो नहीं डालत रहूँ, तो मैं ना, मैं लाइव आऊँ तो ज़्यादा व्यू नहीं आए, और जैसे वीडियो डालत हों ना, ज़्यादा से ज़्यादा रन होत ना, वैसे मोर लाइव भी रन होथे, ठीक है। पता बताने से कुछ नहीं होगा भाई, जानकारी तो चाहिए ना। हाँ ठीक है, कोई नहीं होए, फिर भी भाई आजकल माहौल खराब है। देखो भाई, कमेंट का कर देता तो लाइक भी कर देवो गा। हाव, कमेंट करत हो ते लाइक भी कर दो लाइव ला प्लीज। Thank you देवर जी भाई। देवराज भाई, देवराज भाई, महू देवर पढ़ ले रहूँ गा। ये कहत न उटपटांग हो जाथे। जय जय श्री राम। धन्यवाद भाई पीयूष, अति केयर करे बर। अच्छा दीदी, कहाँ से हस भाई पीयूष? मोला ख्याल उड़ जाथे ना, बताए रथे तिहाँ ले। जैसे दे हमर देवराज भाई हमेशा हमर साथ लाइव में जुड़त रथे, कमेंट करत रथे, तिहाँ ले मोर ख्याल उड़ गे रिहिस कि कहाँ से हरे ऐसे करके। तो तहूँ बता देते भाई देवराज, हे पीयूष भाई, कहाँ से हस ते हा? अच्छा जानकारी बता दिए दीदी, thank you. हाँ दीदी, मिलबो नहीं यहाँ एक आध घाव, कोई मिले के हे चांस पड़ जाही ते। गलत कमेंट बस मत करना भैया। हाँ, आप लोग प्लीज संगवारी हो, गलत कमेंट मत करहू। कवर्धा, कबीरधाम जिले से हूँ। कती हे जी दादू पापा यहाँ? कवर्धा, कबीरधाम जिले। का करत हस? कहाँ? सिद्धि माता। ए बेमेतरा, ओकर से आगे? काय करत हूँ मैं ह, लाइव आए हूँ। पूजा दीदी, मेरे को भी सपोर्ट करना। हाँ, देवराज भाई ला भी सपोर्ट करबे पूजा दीदी। उत्तर प्रदेश है क्या? इंग्लिश में मत लिखे करो, मोला ना समझ नहीं आए। भोरम देव मंदिर कहाथे, जानते हो बहन? भोरम देव पढ़े हूँ, पढ़े हूँ कवर्धा भोरम देव मंदिर, लेकिन केती हे करके नहीं जानो ना, ऐसे हे। मतलब ना, जैसे कि ये बताही नहीं कि जैसे हमर, जैसे देखो, हमर ये राजनांदगांव हे नी, राजनांदगांव तरफ डोंगरगढ़ हे, डोंगरगांव हे, बालोद जिला हे, एकर आसपास में हे, ऐसे करके बताथे ना, त समझ में आथे। अब आपके ह बेमेतरा जिला तरफ हे, ऐसे टाइप के बतात हे भाई। हमर यहाँ सिद्धि माता से 60 किलोमीटर दूर, ऐसे कुछ बतात हे हमर यहाँ पति देव ह। अच्छा जानकारी बता दिए दीदी, thank you. हाव बहन, सिद्धि माता 60 किलोमीटर मेरे यहाँ से। हाँ। अउ कुछु कुछु बताए रहिबे दीदी। हाव, बिल्कुल दीदी। जय श्री राम, जय श्री राम भाई देवराज भाई। हेलो भाभी जी, कैसे हो आप? मैं ठीक हूँ फूलचंद, मैं ठीक हूँ। आप मन कैसे हो संगवारी हो? कमेंट करके बताओ प्लीज। लाइव ला लाइक कर दो, बस नौ झन लाइक करे हो। मैं गंगा माई का आ चुका हूँ बहन, सन 2008 में कहाथे। अच्छा, सही। अजय, स्वागत हे अजय, लाइव ला लाइक कर दो। खाना होगे वो? हाव दीदी, खाना होगे। तोर खाना होगे वो दीदी? अब मैं ह ना तोरे टाइप के बोले लग गे हंव वो। ऐसने बोलथस नहीं तैं, खाना होगे वो दीदी? बताहा, ऐसे करके बोलथस ना तेहा। तो एक आध घाव ना काकरो सन गाँव में भी, मतलब, ऐसने मिल जाही दीदी, दीदी मन ह नहीं, त ओसने तोरे भाषा टाइप के गोठिया दूँ नहीं, त तैं कैसे गोठियाथस वो, ऐसे करके मोला बोलथे। नहीं, तैं करके नहीं बोले, तेहा कैसे गोठियाथस वो करके ऐसे बोलथे, भूमि कैसे गोठियाथस तेहा, ऐसे कि क्या? आपसे एक बात पूछूं? पूछो, ऑल टाइम वर्क, पूछो भाई, पूछो, गलत भर मत पूछो ना, ठीक है? ओकर लिए बाकी सब कुछ पूछ सकथो। भूमि व्लॉग, आप कहाँ से हो? भूमि व्लॉग, ओ मोरे चैनल हरे भाई, भूमि व्लॉग हा, जेमा हमर यहाँ कमेंट करत हे। कौन गांव के हस? मैं बालोद जिला से। दीनदयाल, मैं बालोद जिला से जी, बालोद जिला से। सुजीत साहू, साहू जी स्वागत है, जय कर्मा माता, जय राजिम। मैं भी साहू हरव, स्वागत है। नेट डलवा के आगे मैं। आपसे बात करने पर दीदी। हाँ भाई, धन्यवाद भाई। ते मोर लाइव म आए बर नेट डलवा लेस गा, काली जुड़ जा रहितेस। काली जुड़ जा रहितेस कैसे जी, है नी? त नेट बहुत अकन आगे ददा, हाँ दे बहुत स्लो हो जाथे गा मैं ह सच्ची। का सबके हे कमेंट ला जवाब दे लगथे ना, तेकर सेती मैं ह हाय, फिर मिलेंगे बहन, शुभ रात्रि, जय श्री राम, जय श्री राम भाई पीयूष, बहुत बहुत धन्यवाद इतना टाइम भी दे हो ओकर लिए। प्लीज लाइक डन कर दो, लाइक डन कर दो जो जो मन जुड़त हो। क्या सब्जी खाए? मैं का सब्जी खाहूँ? आलू बरी जी बहन। जय श्री राम, जय श्री राम। तुमच गांव कोनत आहे? हमर गांव एहे हरे, बालोद जिला से हो जी, बालोद जिला छत्तीसगढ़। आप महाराष्ट्र से हो का केशव? बालोद में कहाँ? बालोद में है, गांव है। का सब्जी बनाए रहे दीदी? आलू बड़ी दीदी, सो जा वो। बिट्टू साहू, स्वागत है भाई बिट्टू साहू। हाव सोबोन गा सोबोन। आज अब तो गर्मी के दिन है गा, कहाँ जल्दी नींद परही। दोपहर में सो जा रथन, नींद ह परे नहीं। माहुद आ गए। कुंवारी माता का हे हमर गांव से कुंवारी माता के गांव ह के 25 किलोमीटर हे, ज़्यादा दूर नहीं हे। दीदी, मेरा आईडी पिन कर दो। कर देते। करो, मोला नहीं आय ना, रुक, कोशिश करथों भाई। पिन मैसेज लिखे हे। इला त करही ना, संस्कार के पापा दूसरा बताए रहिस, फोन करके पूछ। अरे, उही, उही। इला? हाँ। होइस? हो गिस होही ना, नीला ही अब वो। लिखी त। पिन मैसेज नो होही जी। हाँ? पिन मैसेज नहीं होही। खाना होगे के नहीं वो दीदी? खाना होगे। अपने वीडियो भी होगे, होगे, पिन होगे ना। डाला है आपने, वीडियो भी डाला है? हाँ, मैं डाले हूँ वीडियो। हाँ, कुंवारी माता के डाले हूँ ना, पिछले साल गे रहे हूँ, ए साल भी गे रहे हूँ, और ए साल ना नवरात्रि के पहली गे रहे हूँ मैं। हाँ, खाना पीना हो गया क्या? वैसे ना कुंवारी माता का गे रहे हन तो वीडियो बनाए बर तो नहीं दिसे, ऐसे ही हमन बना ले हन। राधे कृष्णा भाई, वैसे मन्नत मांगे रहे हूँ जो पूरा होइस ना, ओकर वजह से मैं कुंवारी माता कर गे रहे हूँ। और कोई बात नहीं, वीडियो बनाने नहीं दिसते, सबके अपन अपन ही, ठीक है। आज लइका मन सो गए हे का हे वो? हाँ दीदी, पूजा दीदी, लइका मन सो गए हे। पानी गिरत का, गिरथे का? पानी अभी नहीं गिरत हे, कल गिरिस हे। उनसे कॉल पर बात हो सकती है क्या? कॉल पे नहीं हो सके बात, यहाँ आय ल पड़ही आप मन ला। कुंवारी माता गाँव कथे। जेवन झाला का? तो मैसेज पिन करे से ना लेहे का? ये तो मैसेज रुक गए, मगर दिखत हे, शो करत हे। जेवन झाला ना, हाव झाला। कितना मिलियन होगे दीदी शॉर्ट में? कितना मिलियन? 1 मिलियन होगे, 1.1। 1.1 मिलियन होहे दीदी। तोर ला बता। तोर ला बता ना दीदी, तै बतास नहीं वो, के घंटा होहे ते। उनका मोबाइल नंबर है क्या आपके पास? नहीं है जी, नहीं है, बस हमन तो ऐसे ही गे रहेन, वैसे नंबर वंबर कोई है नहीं है। कुंवारी माता का गांव कातरो। का कौन गांव है? कहात हे कातरो है, कातरो। मैं बहुत दूर रहता हूँ। मन का लिखे? मोंटू अब्बू राजस्थान। मोंटू अब्बू राजस्थान। अच्छा, बहुत दूर रथो, फिर भी तो आएच ला पड़ही भाई, है नहीं हो? कसा आहे तै तुम्ही? मैं ठीक हूँ भाई, ठीक हूँ भाई देवराज भाई। दीदी मेरे आईडी पिन कर दो। कैसे करथे भाई आईडी पिन? मोला समझ नहीं आत हे, कैसे करथे? एक बार कर रहे हैं, पता है। मैं रिप्लेस कर पहले। नहीं हो। हो गया ना? कहाँ हो? रिफ्रेश होइस हो, रुके ना। वो टच करना। ये तो करा था। हाँ, ओला कर। रुक रे, रुक रे। ठीक है, अब कर। वो टच करना ओकर जगह ला। पिन हो गई दीदी, हो गई रिस कथे। पिन हो गई दीदी। मेरे गुरु के रहने वाला हूँ। पिन हो गया था, पिन हटा दिए कथे। हो गए भाई, अब देख तो भला। नहीं। ओमे दिखलात रिस का? हो तो गे। एमे ही मतलब हो गे शायद। भाई बता त एक बार अउ। पिन हो गया है दीदी। जय श्री राम, जय श्री राम, पिन हो गया कहाथे। चलो भाई, ये दादा, अतना झन जुड़े हो, 10 ठन लाइक हे गा, लाइक तो करो, लाइक करो। पिन हो गया। हाँ, हो गए है ना। सभी लोग पिन आईडी को ज्वाइन करो कमेंट के साथ। हाँ संगवारी हो, पिन आईडी को प्लीज आप मन ह ज्वाइन करो। गाना हो जाए दीदी एक कनी। हव दीदी, हव बिल्कुल। काय गाना गाओ? का गाना गाओ? चलो एक ठन हे गाना हरे। अच्छा लगथे वो गाना ह मोला, माँ के लिए हरे। ठीक है संगवारी हो, माँ के लिए हरे, और ये समझो कि मोर माँ के लिए गात हूँ मैं, हाँ। छत्तीसगढ़ी में एक ठन हे गाय जी, हे हाँ। एकर आदमी हे ना, हे करत हे टाइपिंग। बतियात हे। अउ गा भैया, सब बने बने? ये ते कोन हरे गा? रुक ना, रुक ना, रुक ना। हाँ, रुक ना। छोड़ ना। देखा मैं बेचारा। हट ना। तोर फेवरेट। हाव भैया, हाव, बिल्कुल। हमर पूजा दीदी लाइव आए हे संगवारी हो, जाके ज्वाइन कर सकथो। राम पूजा व्लॉग जुड़ सकथो और हमर देवराज भाई ला भी जोड़ लो भाई अपन संग में, प्लीज भाई ला भी सपोर्ट करो। कमेंट करा जी पूजा दीदी ला। माँ का याद आ जाता है। ठीक है भाई, ठीक है, मत खाओ दीदी। बहुत सुंदर लगत हस। हाँ भैया, बिल्कुल, बहुत धन्यवाद, धन्यवाद। छोटू एस, का सब्जी खाए हस? विधि पूजा दीदी रानी। रानू साहू। अच्छा, स्वागत है रानू साहू। मैं हा आज आलू बड़ी खाहूँ बहिनी, रानू बहिनी। जय जय श्री राम भाई देवराज भाई, राधे कृष्णा, राधे कृष्णा। लाइव ला लाइक कर दो प्लीज। कितने झन जुड़े? रानू बहिनी, प्लीज लाइव ला लाइक कर दे। इतना झन जुड़े हो भाई, कम से कम लाइव ला लाइक कर दो। चलो फटाफट लाइव ला लाइक करो संगवारी हो। चलो फिर ओकर बाद हम गाना गाथन। सोचथों का गाना गाओ। रानी सागर से अउ कब मिले जात हो दीदी? ते रानी सागर के बात करथस गा भाई। वो मन फोन ला उठाथे, पर वो ना, काय बोलथे, अभी वो आईटीआई में चले जाथे ना, त वही समय नहीं मिल पाए वो मन ला। फोन एक दी कर रहे हो, त आईटीआई में हो, अहू त आ जाओ कहात रहिसे, लेकिन जाबोन ना, जाबोन, बिल्कुल जाबोन। चलो भाई, फटाफट लाइव ला लाइक करो। देवराज दा आगे ना दीदी। मेरा शॉर्ट वीडियो कैसा लगा? आपने कमेंट नहीं किया है। ठीक लगे भाई, ओहे हाले एकदम मस्त लगिस ते बोले हस ते हा। हाँ? शायरी वाले नहीं, ओहे वाले। ओकर ददा ह चट ले मारथे नहीं ओला वो। अउ जाबे लड़की के चक्कर में, कैसे मनीष भाई ऐसे करके कि बोलेस न ते वाले हा। सैड ही। धर्मेंद्र जी, स्वागत है फिर से लाइव वीडियो मा। लाइव ला लाइक कर दो। 10 हे, देखथो लाइक करथस कि नी करस ते। लाइक ला कर दो गा। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। मोरे दुर्गा दुलारिन, मोरे दुर्गा दुलारिन वो, तैं पहुना बन के आबे। लाइन गोल हो गे संगवारी हो। तैं पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे, तैं पहुना। कतक झन लाइव वाले हैं दीदी? संगवारी हो, हवा गरेर चलत का तो। पुष्पेंद्र। मोला आधा घंटा होगे लाइव आए। नींद लगा के। रानू, नींद लगा के क्या दीदी? मैं रानू बोलत हूँ। कोन रानू? नो ए ना, वो तो दीदी काबर बोलही, ओला तो मैं मौसी बोलथों। क्या कर रहे हो? लाइव आए हूँ, लाइव। आज मोला कमेंट करे बर कहत हे पूजा। हाँ, हाव गा, हाव गा। मोला ना शुरू से डाउट रहिस ना, मैं बतात हूँ, शुरू से वैसे डाउट रहिस हे, ए धान काहे इतना टाइम तो पूजा दीदी लाइव आथे, ठीक है, ते लाइव आय ल छोड़ के कैसे कमेंट करत है ऐसे करके। क्या बोले, नहीं लगता मुझे। फलाना यादव, मोर जेठ के नाम है। हाय, स्वागत है। हाय सदाराम साहू, साहू, स्वागत है सदाराम साहू, साहू। लाइव ला लाइक करो संगवारी हो, ज्यादा जोर से नी चिल्लाओं, आवाज बाहर बहिरी रहन जाथे। दीदी जी सादर प्रणाम। हाँ, खुश रहो, खुश रहो। दिन्नू साहू। ते कोन गांव के हरस वो? मैं बालोद जिला से। लाइव ला लाइक करो संगवारी हो, एकदम धुंधला धुंधला आत हे। भूत। लाइन गोल हो गे हे। जय श्री राम, जय श्री राम। कमेंट करते रहो, कमेंट करते रहो। और हमर देवराज भाई ला सपोर्ट करो भाई, पिन कर दे हो भाई ला। राधा स्वामी बहन जी, राधा स्वामी, दिन्नू साहू जी, राधा स्वामी। जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण सदाराम जी साहू, साहू। जय कर्मा माता, जय राजीव लोचन भगवान। मैं भी साहू हरव। हर हर महादेव, घर घर महादेव। जय माँ कर्मा जी, जय माँ कर्मा। जय श्री राम, जय श्री राम। श्रद्धाराम साहू जी। का बात हे, आज साहू मन, साहू सगा मन जुड़त हो। जय माँ राजिम जी, धन्यवाद। पूजा ह तो मोबाइल पकड़े रहिथे दीदी, आज पहली बार कमेंट करत हवय। सुमन का शाखा हो। तुमन कहात होही वो, सुमन लिखा गे हे। मैं आलू बड़ी खा हूँ। पूजा ह तो मोबाइल पकड़े रथे दीदी, आज पहली बार कमेंट करत हूँ मैं। अच्छा, जय जय श्री राम भाई, जय श्री राम भाई, देवराज भाई। और प्लीज लाइव ला लाइक कर दो ना। राजेश्वरी, राजेश्वरी, आई बहिनी हरस का या? राजेश्वर पढ़त रहो, राजेश्वरी बहिनी यादव, प्लीज लाइव ला लाइक कर दो। दीनू साहू जी, प्लीज लाइव ला लाइक कर दो। ए दे संगवारी हो, यही वाले लाइन भी बंद हो गे। ले तो लाइट ला चालू करना। चार्जिंग वाले लाइट अभी गोल हो गे संगवारी हो। राधे राधे, राधे राधे, राधे भाई, राधे राधे देवराज भाई, जय सतनाम जी, जय सतनाम, जय सतनाम साहू। सभी सपोर्ट करो पिन आईडी को। हाँ, सभी सपोर्ट करो संगवारी हो पिन आईडी को। देवराज भाई ला सपोर्ट करो संगवारी हो। हमर देवराज भाई के ना स्थिति बहुत ज्यादा हे ना संगवारी हो, प्लीज आप मन ह भाई ला सपोर्ट करो, देवराज ला। प्लीज संगवारी हो, देवराज भाई ला हमर सपोर्ट करो, ओला सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे। तुमन भात खा डरेव जी? हाव, भात खा डरेन, आलू बड़ी बनाए रहे हव। लाइन बंद, हाव, लाइन बंद हो गे रिसे, आगे लाइन ह। तुमन का साग खाए हो जी दीदी जी? मैं ह आलू बड़ी खा हूँ। जय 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 श्री राम, जय श्री राम देवराज भाई। लाइन चालू। हाँ, लाइन बंद, लाइन चालू हो देते दी। दिनेश कुमार यादव, स्वागत हे भाई, स्वागत हे। कहाँ हस बहिनी? ओती जन तो नाम ला गलत पढ़ डारे हो। काय लिखा हे रे? राजेश्वरी रे का? राजेश्वरी, राजेश्वरी, स्वागत हे। प्लीज लाइव ला लाइक करो ना, लाइव ला लाइक करो। काकरो लाइक ह नहीं दिखत हे, 11 लाइक भर हे। सदाराम साहू जी, प्लीज लाइव ला लाइक कर दो। दिनेश जी, प्लीज लाइव ला लाइक कर दो। बाकी मन कहाँ से जुड़े हो जी, कहाँ से जुड़े हो बताओ जी सदाराम भाई ला। ए दादा, पार्टी मोड़ के बैठे हो ना, गोड़ ह पिरा गे एकदम। गोड़ ला लमा के बैठ तो बने। संगवारी, 200 जुड़े हो, कम से कम 200 जुड़े हो भाई, लाइव ला लाइक कर दो। हाथ जोड़ के नहीं विनती करत हूँ, प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो। बाकी मन कहाँ जी? हाय, स्वागत हे। हाँ, सुधीश साहू, सुधीश तो लिखा हे का? स्वागत हे। स्वाहा दे, का बात हे, आज एकदम साहू साहू मन जुड़त हो, हमर सगा मन ह गा। सदाराम जी, बहुत बहुत धन्यवाद। योगेश कुमार, हाय, स्वागत हे। कोई लाइक नई करत हे दीदी। हाव दीदी, हाव भैया, सही में लाइक नई करत हे। हाय हेलो जी, हाय हेलो, सबला स्वागत हे भाई, लाइव ला लाइक कर दो। Hi hello. रखिया बरी हरे का दीदी की पोंगा बरी हरे? कहाँ दीदी, रखिया कहाँ पाबे? पोंगा रिहिस ते ह टर्रा होगे। पथरा सही कठवा होगे, बन्नी फेटाए रिहिस हे त। सरकारी बरी ल खात हन। साहू परिवार हरे। हाव, साहू परिवार हरे। हाय दीदी, पाखी के वीडियो ना। स्वागत हे पाखी दीदी, स्वागत हे आपके। प्लीज लाइव ला लाइक कर दो, लाइव ला पाखी दीदी। आर्यन, आओ भौजी, तोहर गाना हे। आप कहाँ से हो जी? मैं हा बालोद जिला से जी। कहाँ से बोलथस भौजी? मैं बालोद जिला से भैया आर्यन। हाँ? संगवारी हो, जे जे मन ना गलत कमेंट करही ना, तेला आप मन ह अपन तरफ से ब्लॉक कर सकथो, ठीक है? बिना बोले ब्लॉक कर दूँ ना, ठीक है? भौजी, आप बहुत सुंदर दिखथा जी, नाइस। बहुत बहुत धन्यवाद भाई आर्यन भाई। हाय भौजी, हाय गा, स्वागत है सब झन ला। हाय, जय श्री राम, जय श्री राम। जय हो मोर छत्तीसगढ़ महतारी। हाव गा। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। मुकेश जी, जय हो, जय छत्तीसगढ़। भारत माता की जय। कैसे हैं? ठीक हूँ रानी। स्वागत है भाई रानी, प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो। हाय सियाराम SR, स्वागत है। हेलो हाय, स्वागत है आप मन के। गुड नाइट, ठीक है, गुड नाइट। लाइक करो सबो झन हा। हाव जी, लाइक करो गा सबो झन हा। बालोद पे कहाँ से हो? हरदी से। भैया का काम करथे ओ? बस भाई, टेंट हाउस हे और गमला बनाथन, तेला गंवई करथे, बेचे बर जाथे। बालोद, क्या बालोद? गुड नाइट भौजी, अभी से जात हो गा? बेबीज ऑफिशियल, फुल सपोर्ट सबो झन ला। हाव संगवारी हो, प्लीज आप मन ह हमर भाई ला सपोर्ट करो। आईडी पिन हे तेन ला सपोर्ट करो, सभी सपोर्ट करो न गा, सपोर्ट करो न गा देवराज भाई ला प्लीज। संगवारी हो, देवराज भाई ला सपोर्ट के बहुत जरूरत हे, प्लीज सपोर्ट करो। कुम्हार हरो का दीदी? नहीं, कुम्हार नो हन गा, साहू हरन। हमन सीमेंट के बनाथन, सीमेंट रेती हे ना, ओकर गमला बनाथन। राधे राधे, राधे राधे, राधे राधे देवराज भाई। प्लीज संगवारी हो, हमर देवराज भाई ला सपोर्ट भी करो, साथ में हमर देवराज भाई ला भी सपोर्ट करो। जय श्री राम, जय श्री राम सदाराम साहू जी, जय श्री राम, जय कर्मा माता। लाइव ला लाइक करो भाई, लाइव ला जे ह लाइक नहीं करे हो ते लाइक करो, जे कमेंट करत हो ते मन लाइक करत जाओ ना गा। कम से कम अभी 50 झन कमेंट कर डरे होही, त 50 तो लाइक होना रहिसे। पूजा दीदी और आपसे बात कर रहा दीदी। सपोर्ट कर रहा हूँ। अच्छा, दोनों झन सन। अच्छा, ठीक है भाई, बहुत बहुत अच्छा। संगवारी हो, आप मन ह अपन से ब्लॉक कर सकथो, जेन मन ह गलत कमेंट करत हे ते। भगवान जाने गा, का खवा पिया के जनम दे होही एकर माँ बाप मन ह तेला, जे बेटी माई मन के इज्जत करे ल नी जाने। एक बार कमेंट करता हूँ, एक बार वहाँ। अच्छा, पिन आईडी से नहीं हो रहा है, पिन आईडी से नहीं हो रहा है, कहाथे भाई देवराज भाई। ठीक है संगवारी हो, आप मन ह मोर शॉर्ट वीडियो में जहू, देवराज भाई ओम कमेंट करथे, अगर ऐसे नहीं होथे ते मोर चैनल में जाके, शॉर्ट वीडियो में जाके भाई ला सपोर्ट करहू। वो कमेंट करे हे, फिर ओकर आईडी में चले जाहू, ठीक है। यहाँ से नहीं होत होही ते। राधे राधे कृष्णा, राधे कृष्णा सदाराम साहू जी। किरतपुरी घूमने आबे दीदी, घूमे आबे दीदी। हाव जी, हाव, बिल्कुल। हर हर महादेव, हर हर महादेव। सभी को नमस्कार, जय जोहार। सैड ही। मोला तो बड़ जल्दी नींद आ जाथे। भगवान हे, पूजा दीदी ह बड़ जान ले लाइव आए रथे। चलो ठीक है संगवारी हो, बैठे बैठे करे हो जाई, तेकर ले वहाँ का मस्त मोबाइल ला रख देथा। बहुत मेहनत आए ना दीदी यूट्यूब में। हाव गा भैया, बहुत मेहनत लगथे गा, एक कनिक मा नहीं होए। हाँ, बता ना गा, तुमन बतावत नहीं हो के कतना होए घंटा ह तेला, वॉच टाइम कितना होए, बता देना एक घाव। अपन बहिनी समझ के बता दे गा। लग रहा है सब लोग सो रहा है। हव, सब सोवत हे ना, तभे तो लाइक कमेंट नहीं करत हे। अउ ऐसे लगथे जे देखत ते मन छत्तीसगढ़ से भी नहीं हे अउ ना ही इंडिया के होही, तभे ना ही कमेंट आथे, ना ही लाइक आथे। बाहर के नजारा दिखा दीदी। बाहर में भाई अभी तो दिन मान भी उतना एहे नहीं आए, अच्छा से एहे नहीं आए। देखाहूँ एक आध दिन अपन गाँव ला मेहा। हाय, का लिखा है? सतकुमार। स्वागत हे गा सतकुमार, सब बने बने? 2000 तो हे दीदी, अभी टाइम लगही। हाँ, 2000, 2000, 2000। हाँ, 2000 हे कहाथे, बहुत टाइम लगही भाई, अभी तो 3000 भी हो जा रतिस, तिहल बहुत टाइम लगही, ऐसे हे। मैं बता दूँ भाई, तुमन ना शॉर्ट डालो, शॉर्ट वीडियो। दीदी, पूजा दीदी के वीडियो अच्छा रन करत हे, शॉर्ट वीडियो डालेल का, रोज डालेल का ना, ठीक है। ओकर बाद शॉर्ट जैसे रन करही ना, वैसे लाइव रन करथे। अउ तेहा देखते हस, जैसे हमर शॉर्ट रन करत ना, वैसे लाइव भी रन करत हे। देखत हस कितना जुड़त हे हमर लाइव में ते। 2000 हो गए, मतलब बहुत हो गए भी, ऐसे हे। बहुत मेहनत लगथे 2000 घंटा कंप्लीट करे बर भी, है नी? ठीक है, 3000 में हाफ मोनेटाइज हो जाही। हो, हार्दिक शुभकामनाएं। हाय राजा स्वागत है आपके। हाय, स्वागत है। प्लीज लाइव ला लाइक कर दो राजा। हाव, राम पूजा। बहुत मेहनत लगथे ना संगवारी हो, बहुत ज़्यादा मेहनत लगथे। प्लीज सपोर्ट करो, सपोर्ट। अभी तो हमर ये चैनल में ना दीदी 100 बस हो हे, ओ दिन बताए रहे हों ना, आजेच ना, हे रहिस हे, कतना रहिस हे? कतना रहिस हे? 54 रहिस हे, आज जुड़िस हे वही 50-55 और जुड़े हे वॉच टाइम ह। दो दिन, एक दिन लाइव आए रहे हों ना, तेकर जुड़िस हे ह। दो घाव आए रहे हों लाइव, तो 55 जुड़े हे। और हाँ? इंस्टाग्राम भी चलाथस दीदी? हाँ, इंस्टाग्राम भी चलाथों, इंस्टाग्राम में भी डलथे, और उतना एक्टिव नहीं रहा मैं हा इंस्टाग्राम में। दी, आपका इंस्टा आईडी बताओ। भूमि व्लॉगर न जी, वैसे लिखे हस का? भूमि व्लॉगर हे। चलो संगवारी हो, आप मन ला अब बोर भी मत देव, तेकर ले जनौला पूछथन। चलो जनौला के जल्दी से जल्दी उत्तर दू। अच्छा दीदी, मैं सर्च कर रहा। ठीक, राम राम, राम राम, जय राम, जय राम। संजू साहू, स्वागत है आपके। वहां दे भाई मन कितना एकदम हे जुड़त होगा। अभी तो गूगल एडसेंस नहीं बने भाई, कुछ प्रॉब्लम आ गे रहिस ना ओमे, भूमि वाले में, भूमि व्लॉग में एडसेंस में कुछ प्रॉब्लम आ गे रहिस, त एक महीने के लिए ना डीमोनेटाइज हो गे रहिस हे। त अभी वही कुछ कुछ जुड़त हे। हमर 10 डॉलर तो बन गे रहिस हे, एडसेंस पर अप्लाई करत रहिन त प्रॉब्लम हो गे रहिस हे, तो पूरा माइनस हो गे। और अभी वही बने हे, 10-20 रुपये बने हे, ज़्यादा नहीं बने हे। काय अभी ओमे काम अच्छा से करत नहीं है ना, बहुत ज़्यादा मतलब, वीडियो बहुत कम से कम ना लाख भर में भी जाना चाहिए वीडियो ह, तब पेमेंट अच्छा मिलथे। हर हर महादेव, हर हर महादेव। चलो संगवारी हो, मैं आप मन ला जनौला पूछत हूँ, जल्दी से जल्दी बताहू, ठीक है। बहुत सरल है, सफेद कटोरी म करिया रसगुल्ला। चलो फटाफट बताओ, ये का हरे, जल्दी से बूझो एला। सफेद कटोरी म करिया रसगुल्ला, जे बता दिही तेला रसगुल्ला मिलही। दीदी नमस्ते। हाँ, तो बने त कहा त सफेद कटोरी म करिया रसगुल्ला, ठीक है। दीदी नमस्कार। नमस्कार जी। फिर से बोल तो दीदी, सफेद कटोरी म करिया रसगुल्ला। आँख, ये दे बता डरिस। अब तो कहाँ से पार्सल करहूँ रसगुल्ला? कोई ह रसगुल्ला पार्सल कर दो संगवारी हो, ये जाके कनी मोटा ले। काय ओ दीदी? आँख, हव, आँख हरे गा, आँख हरे। 5000। काय बोलथे जी, ये 5000, आपका 5000 होगे वो दीदी बोलथे। सफेद कटोरी में करिया रसगुल्ला। हव, आँखी हरे, देखो, ये सफेद है और बीच में रसगुल्ला है, ठीक है। और जे जवाब दे हे, ते खा सकथो कि रसगुल्ला त आपेच करे। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय श्री राम, जय श्री राम। सही जानकारी। चलो अब और का पूछथन? चलो ठीक है, ध्यान से सुनहू ना। फूल फूले रिंगी चिंगी, ठीक है, सुनहू ना संगवारी हो। फूल फूले रिंगी चिंगी, फर फरे कटघेरा, मोर कहानी ला जान लुहू, तभे जहू अपन डेरा। चलो बताओ फटाफट। फूल फूले रिंगी चिंगी, फर फरे कटघेरा, मोर कहानी ला जान लुहू, तभे जहू अपन डेरा। चलो फटाफट बतावव कमेंट में का हरे तेला। अउ आजे से ले हों ओला मेहा जानिस, हमर काकी आए रहिस तेकर कर ले। हाँ? रिंगी चिंगी कथे। फूल फूले रिंगी चिंगी, फर फरे कटघेरा, मोर कहानी ला जान लुहू, तभे जहू अपन डेरा। गुमराह। गुमराह नहीं करत हव, बतावा गा, बतावा, चलो। ये काय ओ? बतावा ना गा, तुमन हा बतावा। मैं पूछत हव त तुमन बतावा। फूल फूले रिंगी चिंगी, फर फरे कटघेरा, कटघेरा फरथे ना, ठीक है। मुनगा कहाथे, वाह रे, फूल फूले रिंगी चिंगी, कटघेरा बोलत गा, फर ह फरथे ओकर कटघेरा। कटघेरा कौन से फल फरथे? चलो फटाफट बताओ। आजेच ले हों मैं हा ओला काकी कर ले। ऑप्शन दे ना कछु, ओहा फल में भी काम आथे और सब्जी में भी काम आथे। चलो, बहुत एहे आसान एहे दे दे हूँ। आम कहाथे। हाँ, हाँ। केला, या सही, सही जवाब, राइट, राइट। बहुत सही जवाब है भाई। प्रकाश, प्रकाश के लिए तालियां, 7 करोड़ जीत गए हो आप मन ह प्रकाश जी। क्या हरे दीदी बता। देखो प्रकाश भाई बता हे। ठीक है संगवारी हो, चलो बहुत अच्छा है, दो पहेली बूझ डरे हो। और नेक्स्ट पूछथन आप मन ला, एकर बाद आप मन ला पेन कॉपी धरे लगही या कैलकुलेटर करे लगही, ठीक है। तो चलो, ठीक है, सुनो, ख्याल से, ध्यान से सुनो, ठीक है। हाँ? सरल वाले पूछो। वाह, नहीं बताए सकी तभे तो मोला मजा ही ना पूछे मा। चलो ठीक है, हैं? कैसे हा भौजी? मैं ठीक हूँ गा, ठीक हूँ। हेलो, स्वागत है। अब सुनत हो ना संगवारी हो, मैं पूछत हूँ, ध्यान से सुनहू। हाँ, हरियर पेटी लाल खजाना, उहन निकले करिया दाना। चलो फटाफट बताओ। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। मैं दोनों दीदी को सपोर्ट कर रहा हूँ, पूजा और भूमि दी को। हाँ, चलो बताओ संगवारी हो, मैं पूछत हूँ, ठीक है, बताहू। हरियर पेटी लाल खजाना, उहन निकले करिया दाना। कलिंदर हरे दीदी, दाई भाई, ते बता देस गा, एकदम सरल ला पूछ देत हूँ का मैं हा। हाँ, ताली बजा। ताली है, ताली है। भाई के लिए 7 करोड़, हाँ, शायद 7 करोड़ मैं जीत गया। जीत, हाँ, दीदी, हाँ, कलिंदर। ठीक, ठीक, बहुत अच्छा जवाब, बहुत अच्छा जवाब। हवा गरेर बहुत आत हे संगवारी हो। हाय भाभी जी, आप तो ठीक, बहुत धन्यवाद। 7 करोड़, भाई के लिए 7 करोड़, 7 करोड़ ना संगवारी हो, कम से कम सात झन हा भाई ला सब्सक्राइब कर दो, ओकर लिए 7 करोड़ ए। देवराज भाई ला सात झन हा सब्सक्राइब करो फटाफट। चलो, वही हरे ओकर लिए इनामी। बस सपोर्ट करो भाई ला, देवराज भाई ला। कहाँ हस जी भाभी? कहाँ रहे जी भाभी सीजी? ललित व्लॉग, स्वागत हे ललित जी। हाँ, लल्ली, उल्टा उल्टा पढ़ जाता ना, सीजी लल्ली। सॉरी बहिनी, सॉरी बहिनी, ते मोर चैनल में जाके कमेंट कर देबे, फिर मैं तोर भी व्लॉग चैनल हे, सपोर्ट जरूर करहूँ तोला, ठीक है, सब्सक्राइब कर दूँ तोला। क्या सही बात, क्या सब्जी? हमारे यहाँ आलू बड़ी बना रहे हो। चलो ठीक है संगवारी हो, नेक्स्ट दूसर वाले हे पूछथन, चलो जनवला एकदम कठिन वाले पूछहूँ ना मैं, देखत रहिबे अब तुमन ला। नहीं, अभी थोड़ा सरल सरल पूछ लेथों, ओकर बाद कठिन लास्ट में। और ना साथ ही ना लाइव ला लाइक करो। हाँ भाभी, हाँ। ये वो तो आरुग सरल है यार। हाँ, वो तो वही पिक्चर में है, ओमे अनुज शर्मा हावे है, पूछना कहाथे। मोर नानी मन अब्बड़ पूछे गा, मोला अब्बड़ पूछे, मोला भुला तक गे हे, एकदम सारा याद रहिस मोला। ठीक है, चल, ये तो सबसे सरल है, एला सब जान डारहू। एक सिंग के अइसन गाय, एक सिंग के अइसन गाय, जतके पाए ततके खाए। चलो फटाफट बताओ। हमरो कोती हवा गरेर चलत हे। अच्छा, हमरो डहान चलत हे। भाभी ते कहाँ के हरस? सीजी लल्ली व्लॉग। मैं हा बालोद जिला से बहिनी। चलो संगवारी हो, मैं पूछे हूँ तेल बतावव। जतवा कहाथे। ये बताई रहाथे गा। हाँ, सही जवाब हे। एकर लिए भी हे 7 करोड़। अगर ते व्लॉग वाले होतेस ना गा, व्लॉग चैनल रहती तो तोरो लिए भी सात झन सब्सक्राइबर ट्रांसफर हो जातिस। ठीक है। ताली बजाओ, ताली, ताली। हाँ, भाई के लिए ताली बजाओ बहुत बहुत। ठीक है, अब 7 करोड़, 7 करोड़ जीत गे ना, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000। तुमन तो बस 70,000 भेज देव गा, 7 करोड़ के हूँ मैं हा। सदाराम जी, साहू जी भैया, 70,000 भर भेजे हस ते तो 7 करोड़ के हन। देखो, लाइन ह लिबलिबात हे, लाइन गोल होही अब। बने सही पूछना भाभी, बने सही पूछना, ठीक है। जय जोहार, जय जोहार। आपके अकाउंट कहाथे। चलो ठीक है संगवारी, अब पूछथन, हमर बहिनी बोले ल कहाथे। चलो, कॉपी पेन कैलकुलेटर करे बर मोबाइल अउ धर ले रहा, दूसरा वाले। ठीक है, ध्यान से सुनहू। 100 गोड़, 72 आँखी, कितने मुर्गे, कितने हाथी? चलो फटाफट बताओ। 100 गोड़, 72 आँखी, कितने मुर्गे, कितने हाथी? आपको अकाउंट। 100 गोड़, हाँ, 72 आँखी, कितने मुर्गे, कितने हाथी? चलो फटाफट बताओ। टिक टिक 1, अभी से चालू नहीं करूँगा। 72 आँखी, हाँ, हाँ। और कितने मुर्गे, कितने हाथी? चलो। संगवारी हो, आप मन ह ब्लॉक कर सकथो, जे गलत कमेंट करत हे तेला ब्लॉक कर दो फट से, अपन अपन एहे से आईडी से। हाँ? नहीं तो मैं के घाव एहे करहूँ, वो सीधा ब्लॉक कर दिही ना एमन ह, तो आबेच नहीं करे ओकर एहे ह। अही, लेकिन वो जे नहीं कर रही तेकर में दिखी ऐसे ही। लाइव ला लाइक कर दो, साथ ही लाइव ला लाइक कर दो। भगवान जाने, सही बात हे गा। का खाए के बियाय होही तुमन ला, नहीं? जे अपन बहिनी मन के या अपन हे मन के, बहिनी महतारी मन के इज्जत करे बर नहीं जानव। धिक्कार हे तुम्हर जिंदगी में गा। राधे राधे, राधे राधे, राधे राधे। राधे राधे भाई देवराज भाई, मोर समझ से बाहर हे दीदी। जय जोहार, जय जोहार। हाव, ये समझ से बाहर हे, पता है। राम पूजा भौजी का होगे, राम पूजा भौजी का होगे कहाथे। क्यूट बेबी सागर, हाँ भाई, स्वागत है भाई सागर। कैसे कैसे लोग हैं दुनिया में, हाँ, कैसे कैसे लोग दुनिया में। जेला जतना होथे, बाद में कुछ ना का ए वो दीदी। कोई ला आगे बढ़त देख, कोई ला आगे बढ़त देख नहीं सके। हाँ, बिल्कुल सही में, बिल्कुल देख नहीं सके। का? मोर समझ में नहीं आत हे। हे शनिदेव भगवान, तोर से रिक्वेस्ट करत हूँ कि एला सद्बुद्धि देबे कमेंट करइया ला। जय यादव, जय छत्तीसगढ़, जय कृष्ण भगवान, राधे कृष्णा, राधे कृष्णा यादव भैया। हाँ, कहाँ? व्यू है 100, अभी 106 होइस हे। कैसे भुला जथा उसका भौजी, कछु नइ होय सागर जी। जय यादव। लाइक कर दिया, बताना वो। चलो संगवारी हो, जल्दी से जल्दी आप मन ह प्लीज ब्लॉक कर दो। सब लोग लाइक करे, लाइक करो, हाव गा, लाइक करो फटाफट। क्या भाभी, खाना हुआ कि नहीं? हाँ, होगे भाई सागर भाई, खाना होगे। हाय, गुड नाइट, गुड नाइट सोनू, गुड नाइट लेगा सोनू। कौन गांव के हरस? शुक्ला। कौन गांव के हरस? राम राम। जय राम गा, जय राम। मैं हा बालोद जिला से, हाँ। मेहंदीगढ़ दे देगा। हेलो, गुड नाइट भाभी जी। कैसे सबके सब जात हो गा? भाई, तोर नाम तो यादव भाई, मोर जेठ असन नाम हे गा। पानी हाव, हमर डहन हवा गरेर चलत हे, अभी पानी चालू नहीं होही। भाभी जी, हाव गा, हाव। दीदी, मोर सवाल के जवाब बतावा। नहीं जानो देवराज भाई। चार भाई कूदे, मैं नहीं जानो, आपके पहेली ला नहीं बूझ सको मैं। हाँ, का नाम हे वो? मोर नाम भूमिका हे। ओकर बर ना भाई बड़ जान ले दिमाग लगाए लग जाही मोला, अउ वैसे बड़ जान ले एहे करहूँ तहन, ए काय बोलथे, कमेंट मन भी छूट जाही, तहन कमेंट ला नहीं पढ़हूँ, तहन कमेंट नहीं पढ़त हस मोला, ऐसे करके हे होही। कोरबा साइड आना नहीं होय। हाँ, कोरबा तरफ तो आना नहीं होथे। कोरबा से एक झन हे, कोरबा खेती बाड़ी, ओकर बीच व्लॉग चैनल हे, वो भैया के हमर का नंबर हे। ये कोन हरस गा कुंजन वर्मा? कतना पढ़े हस बहनी? मैं ज़्यादा नहीं पढ़े हूँ, मैं हा बस 10वीं पढ़े हूँ। रायपुर जिला म पानी गिरत हे कहात हे, रायपुर में पानी गिरत कहात हे, रायपुर जिला म। भाभी, आपका नाम क्या है? मोर नाम भूमिका हे। पाँव परत हँव दीदी, खुश रह गा। सत्रो, उसने लिखा है, कहाँ लिखा है नाम है? हाँ? गाँव खरे कथे? राहत फोन करबो, ओकर नंबर हे हमर कर तो, कोरबा खेती बाड़ी वाले के। अभी कहाँ कहाँ पानी गिरत हे, कमेंट करव गा। खेती बाड़ी वाले व्लॉग हमर गांव के आय दीदी, मैं भी। आपके बच्चे कितने हैं? मोर दू झन लइका हे गा। हाय, स्वागत हे। गुड नाइट दीदी, गुड नाइट भाई साहू, संजू साहू, गुड नाइट भाई। प्लीज लाइव ला लाइक कर दो जल्दी से जल्दी। 50 करो लाइव लाइक ला। का बूता करथस? बस गमला वगैरह बनाथन हमन ह सीमेंट के। बोलो ना। चल, क्या करथस भाभी? कहाँ के हस? मैं बालोद जिला से। तिल्दा में बारिश कहात हे। तिल्दा ते एहे डहान हरे का? निशा डहान? तिल्दा में का कथे तइसने? पटेल आय का ओहा कहात हे। पटेल हरे? सब्जी बेचथे, कोरबा खेती बाड़ी वाले व्लॉग ओकर चैनल हे। हो सकथे शायद, एकदम पूछे त नहीं हन, पहली बात होत रहिस ओ टाइम। तिल्दा नेवरा। हाव। पानी बहुत गिरत हे कहाथे, हमर तरफ तो हवा भर चलत हे, हमर डहन हवा बस ज्यादा चलथे। ओ दिन इतना हवा, जैसन हवा रहा, उसने पानी रहा, आधे कर आमा पेड़ ह गिर गे। प्लीज संगवारी हो, लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो, लाइक करो। रायपुर में गिरत हे पानी अउ गरजत हे कहाथे। तो गरजत हे संगवारी हो, महू ल मोबाइल ला बंद करे लगही, गरजही हमर डहन ते। मिले हव दीदी ओकर से बाजार में कहाथे। कोन गा? अच्छा, मिले हो ना, ठीक। हमर मन के फोन में बात होत हे, एक काम करहू अउ जाके मिलहू अउ नंबर ले लहू हमर, बोलहू भूमि व्लॉग करके बोलहू ना, तनो भैया नंबर ला दे दिही। कोन गांव से हो? बालोद से, बालोद जिला से हो का? हो। संगवारी हो, फटाफट प्लीज आप मन ह ब्लॉक कर दो, ब्लॉक कर दो, ब्लॉक कर दो। रिमूव तो कर दो। सब पढ़त ना। पा लागी दीदी, मैं जांजगीर चांपा शिवरीनारायण से हरव। हव, खुश रहो। स्वागत है सीजी 36। रायगढ़ कथे का? रायगढ़। हमर गांव भूले अहू बहिनी। हमर गांव के आय वो भैया हा। अच्छा, ऐसे पतला दुबला से हे और हिंदी में बोलथे वो हा, ठीक है, हिंदी में बोलथे। वो बोलत ना, कोरबा खेती बाड़ी वाले, वो हिंदी में बोलथे, पतला दुबला हे। पानी गिरत हे दीदी, कहाथे। वेदांत कौशिक, नमस्कार। अच्छा, हमर डहन तो बस हवा गरेर चलत भाई। प्लीज लाइव ला लाइक करो, अभी तक 23 हे। जय जोहार जी, जय जोहार, स्वागत हे। लाइक करो सब लोग। भाई देखो संगवारी हो, हमर भैया सदाराम साहू ह इतना टाइम से जुड़े हे, देवराज भाई जुड़े हे और हमर पूजा दीदी जुड़े हे इतना टाइम से। प्लीज। हाँ भाभी, ते ह रोज लाइव आथस का जी? हाँ दीदी, बहिनी, अभी अभी आत हूँ लल्ली, अभी अभी लाइव आत हूँ मैं। हाँ, मुकेश यादव, रायगढ़। अच्छा, आपके भी चैनल है यादव ऑफिशियल वीडियो। स्वागत है भाई, आप मन ह प्लीज मोर चैनल में जाके कोई भी वीडियो में कमेंट कर दू, आप ला भी सपोर्ट करबो। एक दूसरे ला सपोर्ट करे से ही ना संगवारी हो हमन आगे बढ़ सकथन। चलो संगवारी हो, आप मन कोई ह लाइक नहीं करत हो, जब तक लाइक नहीं करू तब तक आप मन के कमेंट नहीं पढ़ूँ। जाओ लाइक करो भाई, लाइक करो ना प्लीज। लल्ली व्लॉग, मुझे ज्वाइन कर लो, कमेंट भी कर दो। मैं दूंगा। हाँ भाई लल्ली बहिनी, प्लीज देवराज भाई ला ते सपोर्ट कर दे, फिर वो भी तोला सपोर्ट करही। नहीं पढ़ो अब काकरो बाबा ला, कोई ह लाइक नहीं करो, लाइक कर दो ना गा, लाइक करे म काय जाथे। हव गा, गधी हूँ, पढ़े लिखे नहीं हूँ, माँ बाप मन पढ़ई लिखईस नहीं हे, त का करबे, काम बुता करवाइस त गधी हो गे हन। हम तो लाइक कर दे हन दादा, हव गा। चलो देख, दो झन कम से कम लाइक करे हो। मैं तो इसने कहात हों गा, पढ़ूँ गा, सबके कमेंट ला पढ़तेच हों। अब जे लाइक नहीं करत हे, तेकर चक्कर में आप मन के कमेंट ला नहीं पढ़ूँ। सबके साथ सबका विकास। गलत कमेंट मत करे करो यार, सब के परिवार देखथे। हव गा, गलत कमेंट मत करे करो। मोरो परिवार हे भाई, देखत भी होही शायद, 100 झन में से एक झन भी तो होही ना मोर परिवार। गलत कमेंट मत करे करो, ठीक है। सभी लोग लाइक कर दो। का साग खाए? मैं ह आलू बड़ी खाए हूँ। हाँ? सीजी लल्ली को सपोर्ट करो संगवारी हो, सीजी लल्ली को सपोर्ट करो। बहन के भी अभी तो अभी देखे नहीं हो, देखूँ तिहर, फिर भी अगर अच्छा अच्छा वीडियो होही, हो सके तो अपन सपोर्ट करो बहनी ला। आज का सब्जी बनाए रहे दीदी? मैं हा आलू बड़ी बना रहे हों गा। लाइक करे हों, लेकिन कमेंट नई पढ़स, मैं नाराज हों कहाथे। अच्छा, सुरेंद्र कुमार, अभी पढ़े हों ले, अब ले कमेंट कर। हाँ? Star point CG. किदे करे? आज का सब्जी बना, एला त पढ़े हों त जी मैं तो। हाँ, त नाम ला पढ़त रहूँ, तहन जानथस नहीं, मैं ज्यादा हे हो जाथे मोला। अब ओ मन तो पता हे ना, ओ मन ला का का लिखे हे ते, त ओ मन ला पता चल जाथे कि जे लिखे हे ना ते मन ला, ओकर वजह से नाम ला नहीं पढ़ों मैं हा। थोड़ा काय लेट हो जाथों ना ए डाहन के कमेंट करे, पढ़े बर, ओकर वजह से कमेंट ला नहीं पढ़ों मैं हा। लाइक डन दीदी, और सभी लोग लाइक करो। हाँ, सीजी शॉर्ट्स। सभी पिन आईडी को ज्वाइन करो। भाई, तो इंग्लिश में लिखथा त हमर समझ में नहीं आए। Thanks दीदी। हाँ भाई, सुरेंद्र कुमार, जेकर जेकर कमेंट ला पढ़े भर में भुला जात हों ना संगवारी हो, तेकर लिए सॉरी हे, माफ कर दो मोला। भाभी ला नहीं, 121। भाभी ला लाइक करो भाई हो। हाव संगवारी हो, लाइक करो। और हमर सीजी लल्ली ब्लॉग ला और ये का बोलथे देवराज भाई ला फटाफट अपन सपोर्ट करो, सब्सक्राइब करो मोर। और हाँ, हमर पूजा दीदी भी हे, राम पूजा ब्लॉग, ओला भी सपोर्ट करो। मोर कमेंट कैसे नई पढ़स वो? तोर कमेंट अउ केदे करे गा? अभी पढ़त हों ये दे, का बोले रहिस, मैं तो लाइक करे हों वो। अच्छा, बोले हो ना अपन ह, लाइक करे हों वो, ऐसे करके। महासमुंद में अभी पानी गिरत हे वो। अच्छा, आप मन ह ये सब चीज बोले हो, ठीक है। पढ़ लेंव गा आपके कमेंट, ठीक है। खुश, हैप्पी। मेला देखे आहू नरसिंह उड़ीसा। हव, आबोन, अब्बड़ धुरिया हे लेकिन। संगवारी हो, मैं ह ना कहूँ डहन जादा जा नहीं सकूँ, काबर के मोर दो झन लइका हे, अउ लइका हे ना ते जुड़वा हरे, बता देथों आप मन ला, काहे देखे नहीं हूँ, काबर लाइव में ओमन ला नहीं लानो मैं ह, तो दोनों के जुड़वा हरे। और मोर भी बर लड़की खोजो ना, मोर भाई बर लड़की खोजो ना, निषाद। हमर गांव में हावे ना लड़की, निषाद लड़की हे, दो तीन झन। आ जाहू, आ जाहू गा। देवराज, कहाँ से हस जी भाई? लल्ली पूछत हे गा भाई देवराज, आप कहाँ से हो दीदी? बात बता दो ना। मैं बालोद जिला हरदी से। सीजी मुंह में बात करथे ना वैसे ही बात करथस। सीजी मूवी में बात करथे वैसे बात करथस कहाथे। हाव, बोल ना जी, बोलत हों गा मोहित। Thank you so much भाभी, दिल से I love you भाभी। हाँ बहिनी लल्ली, सेम टू you. ठीक है, बहुत पीछे होथव संगवारी, वहा दे फिर मैं ह बीच के कमेंट ला छोड़ देहूँ। हाड़ा हंसू आहे मर आगे। हर हर महादेव, यहाँ से स्टार्ट करती हूँ। सदाराम साहू, हर हर महादेव। खोजत हस ना? हव, हावे ना गा, हमर घरेच में हे मस्त, मतलब घर के हमर पड़ोसी हरे, हावे मस्त लड़की हे। जय जोहार संगवारी, जय जोहार संगवारी हो। खोजत हों गा, हावे गा लड़की ह, हमर घर के साइड में पड़ोसी हरे, निषाद हरे। बोलो ना, जय जोहार, जय जय श्री राम संगवारी हो, जय श्री राम। आप कहाँ से हो दीदी, बताओ ना। मैं बालोद जिला से, बालोद जिला से डोंडी लोहारा ब्लॉक से हूँ। मैं भी डोंडी लोहारा ब्लॉक से हूँ। हरदी, टटेंगा हरदी सुने होबे, रानी तरई, जमरतला, एकर के आसपास में मोर गाँव हवे। जल्दी जल्दी पढ़ो। हाव गा, पढ़त हूँ, का करबे, पढ़े लिखे नहीं हों त हो जाथे हे। हेलो भैया, स्वागत हे। हेलो भैया, मैं बहिनी हों गा, भैया नो हों, तहूँ ह कैसे लिखथस? का साग हरे भाभी? हमर घर आलू बड़ी। भुलायल तक धर लेथों, ले ना। पूजा दीदी, आपका ज्वाइन कर लिया हूँ। पिन आईडी ला सपोर्ट करो गा, पिन आईडी ला सपोर्ट करो गा। नेहा, पिन आईडी ला सपोर्ट करो, हमर भाई देवराज भाई ला, पूजा दीदी ला, राम पूजा ब्लॉग ला और सीजी लल्ली ब्लॉग ला सपोर्ट करो। कितना पढ़े हस दीदी? मैं ह ज़्यादा नहीं पढ़े हूँ गा, 10वीं तक पढ़े हूँ। भैया कहाँ है? भैया आपके वो मोबाइल देखत हे संगवारी हो। जल्दी बताओ ना। हमर गांव तो हे, लड़की के गांव ह, हमर गांव हरे। का साग हरे भाभी? आलू बड़ी, आलू बड़ी। दीदी जी नमस्कार, नमस्कार, नमस्कार। जतीन पटेल जी, प्लीज लाइव ला लाइक कर दो। CG shorts, thank you. हाव, हाय हाय, स्वागत हे दीपक, स्वागत हे। हाय दीपक, लाइव ला लाइक कर दो। नीरज, लाइव ला लाइक कर दो। हाय, स्वागत हे। जय जोहार संगवारी हो। सदाराम साहू, जय जोहार गा भैया। भैया आजकल कैसे नई गए? भैया आजकल कैसे नई गए? मतलब मोर समझ नहीं आत काय बोलत हस ते। का सगा हरव भाभी? हमन साहू हरन, साहू हरन। तोशन, हमन साहू हरन गा। कल आऊंगा आपके गांव, बिल्कुल आ जाबे। बहुत बहुत बढ़िया दीदी, आप मेरे कमेंट का जवाब दे रही हो। सुरेंद्र कुमार, देत हों कि नहीं देत हों दादा? तोल भुला जाहूं तहन ते। कदे कर हस गा? आप कहाँ से हो दीदी? अच्छा, डोंडी लोहारा ना, डोंडी लोहारा ब्लॉक से मैं भी हूँ। कौन गांव के हरस गा? सुरेंद्र, कौन गांव के हरस, बता ना। हाय, स्वागत हे युवराज, स्वागत हे जी पटेल, युवराज पटेल, प्लीज लाइव ला लाइक कर दे। रोशन कुमार, प्लीज लाइव ला लाइक कर दो। हाय, कहाँ से हो दीदी? दीपक, प्लीज लाइव ला लाइक कर दो। मैं बालोद जिला हरदी से। नमस्ते मैडम जी। नमस्ते गा, नमस्ते सर। करना। नीलेश साहू, मस्त गोठियाथस भौजी। हाव गा, बने गोठियाथों, आपे मन के कृपा से गोठियाथों। जय जोहार, जय श्री राम, जय श्री राम। सीजी में साहू मन बहुत झन ब्लॉग बनाथे। हाव, कहाँ से हो? बालोद जिला हरदी से। भैया हा बात कर भैया नहीं बताए क्या आपको, कहाथे। नहीं बताए, काला बोलथस ते समझ नहीं आथे गा। फोटो है तो भेज दो। नहीं, आके देखे लगही आप मन ला। जयपुर रथों मैं। भंवरमरा कथे का? मैं भंवरमरा का हूँ कहाथे। केदे करे भंवरमरा हे, डहन सुने हूँ महूँ गाँव नाम ला। बड़े हरदी करा। अई मोहारा हरदी करा ना। अई बड़े हरदी कर हे तो राजनांदगांव जिला में ही का? मोर नाम अभी से नई बोले हस साहू, प्रताप साहू। नाम ला नई बोलत हूँ, लेकिन कमेंट ला पढ़त हूँ। जांजगीर चांपा से जी। कहाँ की हो? पिन आईडी को आप लोग सपोर्ट नहीं कर रहे हो। मैं जा रहा हूँ, गुड नाइट। संगवारी हो, प्लीज पिन आईडी करे हो तेला, प्लीज आप मन पिन करे हो तेला सपोर्ट करो भाई, मोर देवराज भाई ला सपोर्ट करो। संगवारी हो, देवराज भाई ला सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है, प्लीज सपोर्ट करो ना। चंदा साहू, साहू स्वागत है बहनी। हाय, प्लीज लाइव ला लाइक कर देबे चंदा साहू। दिनेश साहू, बात है, का बात है, आज साहू साहू के लाइन लग गे। हाय, स्वागत है चंदा साहू, साहू। हाय बहनी, स्वागत है गा। तोर आवाज बने लगथे, लगत हे भौजी। हव गा, धन्यवाद गा किंग छोटू, बहुत बहुत धन्यवाद। बन के सूरज तैं आए, मोरे जिनगी जगमगाए, आस के डोरी लमा के, विश्वास के गांठ बंधाए। भाभी भैया ला लाइव में लाना थोड़ा से। आ तो, आ ना एक कन। मोला गद ले दूँ कथे। गदा, गदा धरे, गद ले दूँ कथे। ओ न संगवारी हो, जहाँ वो सुतिस नहीं पलंग में, तन उठे के नाम नहीं लेका। कितना ते हे हो जास, मरत भी रबे तिहाँ ल उठे नहीं, दिमाग खराब हो जाथे। चिल्लात रहूँ, बोमियात रहूँ, उठे नहीं अब। ले चुपचाप पढ़त हूँ। मोर बर गदा धर के रखे संगवारी हो, गद ले दूँ कथे। जय जोहार संगवारी हो। लड़का का लड़का का 40 एकड़ खेत है। लड़का के खेत खार कैसनो रहय गा, लड़का बने रहना चाहिए, जाके बने खुश रहे। वैसे मोर ननंद हरे, वह खुश रहे अपन घर में जाके, उतना काफ़ी है। हाँ, आज के टाइम में खेत खार सब चीज़ भी जरूरी है। सॉरी दीदी, मैं आज का कर रहा था। सॉरी दीदी, मैं मजाक कर रहा था। काय मजाक करत रहे भाई? सुरेंद्र डोंडी लोहारा से 15 किलोमीटर। गठला रोड कथे, गठला, हैं? सोनू यादव गुड़िया, सीजी ब्लॉग लाइव पहली बार। हव, पहली बार नहीं, मैं तो लाइव आथंव। मैं ही नहीं, एमे राम पूजा व्लॉग हे, वो भी आथे, हमर देवराज भाई हे, ते भी लाइव आथे, वो भी मोला जाके सपोर्ट करहू। हाँ, सीजी लल्ली यादव, आप कहाँ से हो जी? हाव, thanks. Pratap Sahu, live CG पहली बार देखे। अच्छा, आप कहाँ से हो? मैं बालोद जिला हरदी से। सीजी लल्ली ब्लॉग का बोलत हे, भाभी भैया ला लाइव में लाना थोड़ा सा। वो आत नहीं हे गा, आना एक कनिक आथे, देखना राम पूजा है। सही। भौजी, कोन गांव के हरस? मैं बालोद जिला हरदी से। मस्त आवाज है दीदी आपके। मैं डोंडी लोहारा से 15 किलोमीटर दूर भंवरमरा गठला रोड में, गठला रोड कथे जी। तैं गंवई जातेच रथस त जानत होबे। गे हस के नी गे हस भंवरमरा में? कौन सा भंवरमरा? गठला रोड कहाथे। महानदी के उद्गम स्थल सिहावा से आपका स्वागत है। आपके भी स्वागत है। आप कहाँ से हो? मैं बालोद जिला से। सीजी लल्ली व्लॉग, आपको ज्वाइन कर लिया है। प्लीज संगवारी हो, लाइव ला लाइक करो भाई, लाइक करो ना गा। पता है, मैं लाइव आए हूँ, आप मन ह मस्त बैठे हो या कुछ लेटे हो, मैं खड़े हूँ। प्लीज, इतना मेहनत करत हूँ, कम से कम मेहनत के तो फल देव गा प्लीज। तैं तो साहू हरस, त तोर ननंद साहू हरय की? अगा, त पड़ोसी हरे, त ओकर बाबू ह कका हरे, त कका के बेटी ला ननंद नी कहूँ गा, कका ससुर। त ओ ननंद होइस मोर, निषाद हरे ओमन ह, साइड में हे घर ह, अउ मैं साहू हरंव। सीजी लल्ली व्लॉग, तैं ह वीडियो डालेस बहिनी, ते पूरा वीडियो तोर हरे का? पूछत हे भैया ह आपके। आए रुक जाए कि नहीं? वाह भैया। हाँ बहिनी, दूसरा के लगत वीडियो तो। हाँ, वैसे दूसरा के वीडियो में आजकल सब चलथे। तोरे वीडियो हरे का बहिनी ये? हाँ, सीजी लल्ली व्लॉग, बता ना। के झन सब्सक्राइबर हे? 76 सब्सक्राइबर हे। ओल्ड देखथों। एक साल हो गे हे गा। वो एक साल हो गे एकर चैनल ला तो। सीजी लल्ली व्लॉग। सीजी लल्ली व्लॉग पिन आईडी को ज्वाइन कर लो। आपके यहाँ पानी गिर रहा है क्या? पानी नहीं गिरत हे, हवा गरेर चलत रहिस हे, बंद हो गे। Thank you Devraj भाई। का खवात हस? ए धर। ते कोन हरस, मोला समझ नहीं आय गा कुंजल। हाँ। अच्छा, वही बोलिस का तो देवराज भाई हे। 76 सब्सक्राइबर, 76 वीडियो हे, ऐसे करके। राम राम। अरे, बहुत पीछे हो जात हूँ मैं। अब डायरेक्ट कूदथों हमर पूजा दीदी के में। आप मन थंबनेल कौन से ऐप से बनाते हो दीदी? पिक्सल से, पिक्सल से बनाथों। का हाल चाल हे दीदी? सब बने बने गा हमर घर डहन गा। ते कोन गाँव रथस वो? मैं बालोद जिला हरदी से। कहाँ से हो? प्लीज लाइव ला लाइक कर दो ना। सुनील कुमार, सुनील कुमार स्वागत है, हाय। लाइक कर दो सुनील कुमार जी। आप छत्तीसगढ़ में बात कर तो मस्त लगथे दीदी। हाँ, बहुत बहुत धन्यवाद सुरेंद्र भाई। अब मोला नींद आत हे, एकदम मतासी असन लाग गे मोला खड़े खड़े। लाइक नहीं करो ना संगवारी हो, लाइक तो कर दो गा। ये का उलन गए होंगे ते मैं हा बैठ जात हूँ जी, अब कहा मोर पैर हा दर्द कर डरिस। ज्यादा हो रे लल्ली हा। ओकरे रे? अरे, ठीक तो लगत त लल्ली हा। हाँ, कई बार कंटिन्यू वीडियो डालबे तिहाँ ले यार तरास आ जाथे, व्यू नहीं आया। अच्छा से। काबर ओ हे से हम खुद गुजरे हन ना, एक व्लॉगर ही जानही कितना मेहनत लगथे तेला। देख, पता, आदमी मन ह ना वीडियो देख भी लेथे, हाँ, देख लेथे, पर ना लाइक नहीं करे। चल, कमेंट नहीं करे त नहीं करे, कम से कम लाइक तो करना चाहिए नहीं, है नहीं? गुड नाइट भाभी। ठीक है, रुक तो भैया ल दिखला देते हैं। ले जाओ, काली देख लेबे बहिनी। सही बात हरे भाभी, हाव, सही बात है बहिनी। जी। सीजी पिक्चर म हिंदी। नी पढ़ों गा, मोला नी आय, बैठ के लाइव आए कर न वो। हव गा, बैठ के आए रहे हों, लेकिन एक ठीक अच्छा उजाला आथे। काउंट नी होय भाभी, अभी मेहा। हव, जोहार, जोहार छत्तीसगढ़। कांटेक्ट नी मिले ना, सही में बात हे का हे। और रही बात हमर तन्नू दीदी हे, सोनिया बहन हे, वर्मा, ये वर्मा मन के ना अलग ही हे, मिल जाथे गा, मन परिवार हे अउ खेती किसानी करथे, सब चीज हे मिल जाथे, कुछ न कुछ टॉपिक मिल ही जाथे ओमन ला। अउ टॉपिक भी नहीं रही, फिर भी ना कुछ भी करत रहिथे, लेखई तिहाँ ले ऊपर वीडियो रन करथे, ठीक है। अटकत हे वो लाइव हा, जीजू मोर वीडियो वाला देख। बात कैसे बने हे? तो वीडियो ठीक हे भाई, देखथन, मस्त लगथे तोर वीडियो, ठीक बोलथस वैसे तेहा। राधे कृष्णा। Network problem. एकर मड़ा देथव। अब एकर बताहू, वर्मा मन के जलवा हे दीदी, हाव। राधे राधे। अब ठीक आथे का बताहू? चलो ठीक है संगवारी हो, अब आप लास्ट विदा लेथन आपसे, आप मन से। तो गाना सुना दे कहाथे, त लोरी ही सुना देथन। ठीक है, लोरी सुनाथन, रावड़ी राठौड़ पिक्चर के। ठीक है, ध्यान से सुनहू और मस्त सो जा। सपना, स्वीट ड्रीम, गुड नाइट जम्मो संगवारी मन ला। और प्लीज फटाफट लाइव ला लाइक कर दो, अभी मैं हावे हूँ तब तक। ठीक है, उतना टाइम बहुत झन लाइव लाइक कर डारिस ना, आज 1 घंटा 2 घंटा होने वाला है, 50 लाइक आ गे रिहिस हे, अभी देख ले लाइक कोई नहीं करो गा, कत्तिक निर्दयी हो जाहू कथों। हव। लोरी, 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 लोरी। चंदनिया छुप जाना रे, पल भर को जाना रे। बिटिया मेरी सो जाए, निंदिया आँखों में आए। बिटिया मेरी सो जाए, निंदिया आँखों में आए। नींद आगे गा तोला भैया। तो ठीक है संगवारी हो, रखथन, टाइम भी बहुत हो गए, के बज गए जी, आँखी करू करू लगत हे, नींद आ गए। चंदा साहू, बहुत सुंदर, हाँ। त एकर लिए तो कुछ लाइक बनथे, जेन मन लाइव ला लाइक नहीं करे हो, तेन मन लाइव ला लाइक कर दो। बहुत जोर से पानी गिरत हे भाभी रायपुर में, कहाथे। ओसन में हमर तरफ भी गिरही का पानी ह जी? जय हिंद, जय हिंद। बहुत सुंदर चंदा साहू, साहू, हाँ, गुड नाइट, गुड नाइट। कते मेर ले लाइक होथे? मोबाइल के डिस्प्ले ला दो घाव टच करो, ऑटोमेटिक लाइक हो जाही। गुड नाइट दीदी, शुभ रात्रि, बाय बाय, बाय बाय। हेलो, अभी हेलो नहीं गा, गुड नाइट बोलो, अब हो गे। बड़ जान के लाइव आए हव, ते पछवा गेस। जे स्कूल में पीछू हो जाए, तेकर कोई ये नहीं रहा नहीं, वैसे तहूँ हस, अभी पीछू आए हस ते। गुड नाइट दीदी, बाय बाय, बाय बाय, शुभ रात्रि, शुभ रात्रि देवराज भाई। कहाँ से हो? मैं बालोद जिले से भाई। चलो गुड नाइट, गुड नाइट भैया, भैया भाभी, गुड नाइट बहनी। काय बोलथे, लल्ली गऊ। ते काबर गऊ बोलथस गा? कल मिलबो सबो झन ला। हाव संगवारी हो, सब्बो कोई जुड़हू, सबो कोई ला काली जुवार मिलबो। आपका बहुत आपका बहुत क्यूट है। बोलो ना, कहाँ से हो? बालोद जिला हरदी से। कहाँ से हो? चलो गा, कल लाइव आबे। हाँ भाभी, हाव बहिनी, बिल्कुल लल्ली। तोला दो ठन चैनल से सपोर्ट करहूँ ना लल्ली, ठीक है? एक भूमि व्लॉग है और एक जो लाइव आ होते में, ठीक है? हरों दीदी बालोद जिला से, महूँ तो हरों बालोद जिला से दीदी कहाथे। डगेंद्र पटेल, अच्छा, बालोद के कौन गांव? हरदी से, हरदी से। शुभ रात्रि मित्रों, शुभ रात्रि। कल मिलना, आई मिलबोन। लड़की के फोटो दिखावे, ऐसे नहीं देगा। फिर मिलेंगे। गुड नाइट दीदी, गुड नाइट भैया। राम भैया गुड नाइट गा। ठीक है भाभी, उड़ीसा का, उड़ीसा को जानते हो क्या? सबको शुभ रात्रि। अच्छा है, हमरो तरफ ध्यान करहू भौजी। हाव गा, नाइस। राधे राधे, राधे राधे। गुड नाइट, शुभ रात्रि। एक आध ठा अउ गाना हे, लोरी वाले का हे? लोरी वाले अउ का हे गाना? मोर लइका ला ना इही गाना ल मैं सुनात रथों मस्त। 5 मिनट रुको, छत्तीसगढ़। सुपर नाइस, धन्यवाद, धन्यवाद। आहा दे भगवान कुमार आगे संगवारी हो, भगवान दर्शन दे बर आगे। हल्दी बेलौदी नोए गा। दीदी, एक सीजी गाना सुना ना, मैं उड़ीसा का हूँ। सब लोग 50 लाइक कर देंगे, देगा। लाइक करो ना त गा, 50 झन ह। त गुड नाइट। 38 हो हे, उतना टाइम 1 घंटा बस आए रहे हूँ लाइव, तेमे 52 लाइक आए रहिसे, अभी देखो 38 भर आए हे भाई। ग्लैन आगे गुड नाइट कहा दे। हाय दीदी, स्वागत हे गा। अंजनी, स्वागत हे अंजनी माता। सॉन्ग सुना, अच्छा। काय सुनाओं? लाइव ला लाइक करो फटाफट, जितना झन आ हो नया, अभी नया नया हो, सब लाइव ला लाइक करो। ददरिया सुना। कहाँ से हो? जय जोहार संगवारी हो, जय जोहार। हेलो चंदा साहू, साहू। ले गा, मोला नींद आवत हे, मैं काली सुनाहूँ। हिंदी गाना सुनात हूँ, ठीक है। चलो ठीक है संगवारी, सीजी गाना ही सुना देत हूँ। मालती निषाद गाए हे तेला, मालती निषाद। अंगना के चंदा मोर लइका रे, तोला पापा के मैं खिलावां। सपना ले तैं ह जब जागे रे, लोरी गा के मैं सुलावां। मुच मुच हंसे तैं ह, टुक टुक देखंव मैं ह। मुच मुच हंसे तैं ह, टुक टुक देखंव मैं ह। ललना तैं अब तो सो जा कान्हा रे, तोर बर निंदिया ला बुलावां। अंगना के चंदा मोर लइका रे, लोरी गा के मैं सुलावां। तो ये गाना हरे संगवारी हो, मालती निषाद गा हे, हमर दीदी ह, निषाद हरे वो ह। बहुत अच्छा सॉन्ग हरे, बहुत अच्छा लगथे मोला। तो मोर लइका मन ला ना, जब सुलाहूँ ना, त यही गाना ला गा के सुलाथों। और वो वाले भी गाथों, रावड़ी राठौड़ के जो हावे ना गाना, उतना टाइम सुना हूँ। ये वाले काय बोलथे? चंदनिया छुप जाना रे, पल भर को रुक जाना रे, बिटिया मेरी सो जाए, निंदिया आँखों में आए। बिटिया मेरी सो जाए, निंदिया आँखों में आए। बहुत अच्छा सॉन्ग है दोनों ह। वैसे सीजी में ये भी अच्छा है, जे मालती निषाद दीदी गाए हे तेला। बहुत सुंदर दीदी, कुसुम भाभी। वेरी गुड, thanks दीदी, सीजी सॉन्ग सुनाने के लिए। प्रदीप सोनी। वाव दीदी, वाव दीदी, मजा आ गया। वाव सॉन्ग दीदी, सुपर नाइस सॉन्ग दीदी, बहुत सुंदर। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, अतिक मया दुलार दे बर। और मैं ह ये बोलना चाहत हूँ संगवारी हो कि जे जे मन मोर ले बड़े हो ना, तेला चरण छू के प्रणाम हे, बहुत बहुत धन्यवाद हे, बहुत बहुत शुक्रिया हे। और जे मोर ले छोटे हो, ते मन ला आशीर्वाद हे। और हमेशा हंसत खेलत परिवार रहे आप मन के, हमेशा खुश रहो। हर हर महादेव, घर घर महादेव, भोलेनाथ आप मन के ऊपर हमेशा कृपा दृष्टि बनाए रखे। तो आप मन एक दूसरे ला हमेशा सपोर्ट करे करो संगवारी हो, ठीक है। और ऐसने मया दुलार बनाए रखू। वैसे तो आप मन सब बात करते रहते हो, लेकिन सोना भी है, कल सुबह जल्दी उठना है, काम में जाना है मोला। काबर आज तिहार हो गे रिहिस हे, त तिहार हो गे रिहिस ना, तो हमर बहुत काम है ना संगवारी हो, वेस्ट हो जथे काम ह, तो कल काम में जाबो। तो बस मया दुलार बनाए रखो। शायद कल काम ले आबो तहन। हर हर महादेव, शिवरात्रि। ठीक है संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद हे, एकदम मोला खुशी मिलथे आप मन जब कमेंट करे हो, अच्छा से सपोर्ट करे हो मोला। अपन मान के चल एक परिवार ही हरो आप मन ह। वैसे मोला ना अपन परिवार के बहुत याद आथे। चलो, कोई ह भाई बन के, कोई ह देवर बन के, कोई बहिनी बन के, कोई माँ बाप बन के कमेंट करत हो, तेके लिए बहुत बहुत धन्यवाद हे। और काय तिहार हवय वो? सो जाओ। हमर गांव में सोमवारी तिहार मानथे 12 महीना। सो क्यूट। चंदा साहू साहू। ठीक हे, हम पूजा भैया, राम भैया, हमर गांव में ना सोमवारी तिहार मानथे हर सोमवार के, त तिहार रथे हर सोमवार के। अच्छा, हाँ, ठीक, चलो ठीक हे, बाय बाय, गुड नाइट। और काय बोलथे इंग्लिश में, स्वीट ड्रीम कथे का तेसने। अच्छा सपना आए आप मन ला, शुभ रात्रि हे जम्मो संगवारी मन ला। कल फिर मिलेंगे। हाव गा हाव। भगवान कुमार नेताम। अच्छा, नेताम हरो आप मन ह। नेताम में मोर सहेली भी हे, तुकेश्वरी नेताम, बहुत अच्छा हे सहेली हे मोर, मोर मइके के हरे। गुड नाइट दीदी, कल मिलेंगे। गुड नाइट गा, गुड नाइट। हाय भाभी, नहीं गा, गुड नाइट बोलो, कल मिलबो राजू, कल मिलबो, ठीक हे, अभी मैं रखत हूँ। हाँ दीदी। हर्षित, गुड नाइट गा, गुड नाइट हर्षित भाई। ठीक हे, अब रखत हों ना। हाँ, टाइम बहुत हो गए हे ना। चलो, आप मन ला भी मोर लोरी सुन के नींद आ गिस होही। Good night, good night.